राज्य निर्माण के प्रथम स्वप्न दृष्टा डॉक्टर खूबचंद बघेल के पुण्यतिथि के अवसर म रायपुर के तिल्दा नेवरा म पुरखा के सुरता कार्यक्रम आयोजित करे गइस। डॉक्टर बघेल जी के जन्म स्थली ग्राम पथरी म आयोजित कार्यक्रम म बघेल जी के पुण्यतिथि ल किसान मजदूर दिवस के रूप म मनाए गइस। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन उद्बोधन म कहिस के चाहतिस त डॉक्टर बघेल जी एक अच्छा डॉक्टर बन के सुख सुविधा के जीवन जी सकत रहिस, लेकिन ओहा संघर्ष के रद्दा चुनिस अउ जीवन भर संघर्ष करत रहिस। देश के स्वतंत्रता आंदोलन, पत्रकारिता आंदोलन, कृषि आंदोलन अउ स्वतंत्रता के लड़ाई म बघेल जी के बहुत योगदान रहिस। छुआछूत ल भगाए बर ऊंच नीच के नाम के नाटक लिखिस अउ छत्तीसगढ़ी एकांकी लेखन म पहली लेखन के काम बघेल जी करे रहिस। कार्यक्रम म पगराइत के रूप म कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ विशेष पहुना के रूप म धरसींवा विधायक अनिता योगेंद्र शर्मा, जिला पंचायत अध्यक्ष डोमेश्वरी वर्मा, जनपद अध्यक्ष धरसींवा उत्तरा कमल भारती के समेत क्षेत्र के सब्बो जनप्रतिनिधि अउ भारी संख्या म ग्रामीण मन उपस्थित रहिन। बघेल के पुण्यतिथि और ये पुण्यतिथि में करीब करीब हर साल हमन यहाँ पहुँचथन, ओकर मूर्ति में माल्यार्पण करथन, श्रद्धा सुमन अर्पित करथन और ओकर जेन किए गए कार्य हे, छत्तीसगढ़ बर जेन योगदान हे, देश के आजादी में जेन ओकर योगदान हे, तेला स्मरण करथन। और यही बहाना पूरा जेन स्वतंत्रता संग्राम सेनानी हे और छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के लड़ैया मन ल भी हमन सुरता करथन। डॉक्टर साहब चाहतिस तो एक अच्छा डॉक्टर बन के समाज सेवा भी करतिस और अपन सुख सुविधा से जीवन यापन कर सकत रहिस। लेकिन डॉक्टर साहब ते संघर्ष के रास्ता अपनाइस। मेडिकल के पढ़ाई ला बीच में छोड़ दिस और आजादी के लड़ाई में कूद पड़िस।